किछि दिन पूर्व मो देह खराब थिला, बॉडी इन्फेक्टेड थिला, काश ज्वर थंडा ये सब होउथिला। ए टाइम रे मते को एक्सरसाइज करिवार थिला बा जदि भी तुमको एमती किछि सिम्पटम्स अछि बॉडी इन्फेक्टेड अछि तो तुमको कोन एक्सरसाइज करिया दरकार तास बुझिबा। आमको ज्वर थंडा काश होउछि माने आम बॉडी इंटरनली बैक्टेरिया द्वारा इन्फेक्टेड अछंती आ आम बॉडी रो सब रिसोर्सेस ताको रिकवर करिया लागिचंती। सब रिसोर्सेस कहले सब विटामिन मिनरल आ आम इम्यूनिटी सिस्टम। तो आम जदि एई टाइम रे एक्सरसाइज करिबा आम मसल जो माइक्रोट्रमा हबो ताको रिकवर करियारे आम ए रिसोर्सेस सेथरे लागि जिवो। तो जोटा आम ज्वर थंडा रो रिकवर हवा कथा गोटे वीक रे से आउरी टाइम बढ़ी जिवो। तो ये टाइम एक्सरसाइज न करी आमको प्रॉपर रेस्ट और न्यूट्रिशन दबा दरकार। फर्स्ट बॉडी रिकवर हो देन आम एक्सरसाइज करिबा।